Please like and subscribe to Nisha's Classics and press the bell icon. भगवति तव तीरे नीरमात्राशनोऽहं विगतविषयतृष्ण कृष्णमाराधयामि सकलकलुषभङ्गे स्वर्गसोपानगङ्गे तरलतरतरङ्गे देवि गङ्गे प्रसीद भगवति भवलीला मौलिमाले तवाम्भ कणमणुपरिमाणं प्राणिनो ये स्पृशन्ति अमरनगरनारी चामरमरग्राहिणीनां विगतकलिकलङ्कातङ्कमङ्के लुठन्ति ब्रह्माण्डं खण्डयन्ति हरशिरसि जटावल्लिमुल्लासयन्ति खरलोकात् आपतन्ति कनकगिरिगुहागण्डशैलात् स्खलन्ति क्षोणीपृष्ठे लुठन्ति दुरितचयचमुर्निर्भरं भर्स्तयन्ति पायोधिं पुरयन्ति सुरनगरसरितपावनीनः पुनातु मज्जनमातङ्गकुम्भच्युतमदमदिरामोदमत्तालिजालं स्नानं सिद्धाङ्गनानां कुचयुगविगलतकुङ्कुमासङ्गपिङ्गम् सायं प्रातर्मुनीनां कुशकुसुमचयै छन्नतीरस्थनीरं पायन्नो गाङ्गमम्भः करिकलभकराक्रान्तरं हस्तरङ्गम् आदावादिपितामहस्य नियमव्यापारपात्रे जलं पश्चात्पन्नगशायिनो भगवतः पादोदकं पावनम् भूयः शम्भुजटाविभूषणमणिजहनोर्महर्षेरियं कन्याकल्मषनाशिनी भगवती भागीरथी दृश्यते शैलेन्द्रातवतारिणी निजजले मज्जज्जनोत्तारिणी पारावारविहारिणी भवभयश्रेणी समुत्सारिणी शेषाहेरनुकारिणी हरिशिरोवल्लिदलाकारिणी काशीप्रान्तविहारिणी विजयते गङ्गामनुहारिणो कुतो विचिर्विचिस्तव यदि गतालोचनपथं त्वमापितापिताम्बरपुग्निवासं वितरसि त्वदुत्सङ्गे गङ्गे पतति यदि कायस्तनुभृतां तदा मातः शातक्रतवपदालाभोऽप्यतिलघुः गङ्गे त्रैलोक्यसारे सकलसुरवधूधौतविस्तीर्णतोये पूर्णब्रह्मस्वरूपे हरिचरणजोहारिणी स्वर्गमार्गे प्रायश्चित्तं यदि स्यात् तव जलकानिक्रा ब्रह्महत्यादिपापे कस्त्वां स्तोतुं समर्थः त्रिजगदघहरे देवि गङ्गे प्रसीद मातर्जाह्नवी शम्भुसङ्गवलिते मौले निधायाञ्जलिं त्वत्तीरे वपुषो वसानसमये नारायणान्ध्रीद्वयम् सानन्दं स्मरतो भविष्यति मम प्राणप्रयाणोत्सवे भूयाद्भक्तिरविच्युता हरिहरद्वैतात्मिका शाश्वती गङ्गाष्टकमिदं पुण्यं यः पठेत् प्रयतो नरः सर्वपापविनिर्भुक्तो विष्णुलोकं स गच्छति।